पूरा। राधे राधे संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो आज के ब्लॉग शुरू होवत संगवारी हो सुबह सुबह। तो देखो संगवारी हो, हमन सुबह सुबह एती बैठे हन, एदे बारी साइड दाई खाना बनाथे तेती, अउ एदे बुआ ह। तो हमर बुआ आज घर जाही एदे, तो अभी पूरा पोछा उछा लगावत हे, ए साइड ला पूरा पोछा लगा दे। अउ एदे बाबू ह। राधे राधे संगवारी हो। ए हे, छी गंदा। उठ तो। बला का बेटा। दीदी जरो दी, दीदी बला का। नहीं बेटा, ताती है, ताती। ये देखो एकर मन के मस्ती ला, चूल्हा मेरन कतना मस्ती करत हे। नहा लेथन घर म, इहाँ तरिया म अब्बड़ जोंक हवय, ओकरे सेती हमन तरिया नइ जावन। एदे छोटी सोए हे गोदी में। ए बाबू, ए मौसी सोए हे, देख तो, ए दे। सही आगी ना, वो दे, वो दे। मस्ती मारत हे, तोर डबल के मुंह में सीधा पीट हो। समझ में नहीं आवत हे, आगी हे, दे दे माँ। ये दे बाबू ह अपन मौसी के मुड़ ला कोरत हे। हाँ, ककवा ला हे नवा अभी लेके त। ये दे, पूरा फंसा दे हवे, अभी खाना खात हे, ये दे। अब ये दे बुआ खाना खात हे। अब ये हरे चरोटा भाजी। पहली बार रांधबो दाल ला ना के। दू तीन बार बन गई। दू तीन बार हो गए। कोन कोन खाए हो, कमेंट करके जरूर बताहू ये चरोटा भाजी ला। ये दे, माँ ह अभी टोर के लाइस हे। ये दे, माँ ह। आधा घंटा हो गया। ये दे, बाबू बनावत हे खाना। ये दे, गैस में मढ़ा हे, ढक्कन लगावत हे दे। दोनों झन खेलत मस्त से। ये दे, चाय दे बेटा, चाय दे, चाय बना के दे, चाय। चाय बना के दे। ये दे। मोला चाय दिस हे बाबू ह। अउ सुबह सब झन ल इही म चाय देवत रहिस हे। ओ दे। एले मौसी, एले मम्मी, एले मौसी। पी लो। देखो संगवारी हो, कावेश ह हमन ला चाय दे हे। त कोन कोन खेलत रहे वइसने वाला किचन सेट में अपन बचपन में, कमेंट करके बताहू। हे दे, ये खेलथे, मेघा नहीं खेले हे, बाबू खेलथे हे दे अभी। मौसी बोला, बाबू जा मम्मी के पास बैठना, मैं खाना ला रही हूँ। जाओ ना बैठना मम्मी के पास, मैं खाना ला रही हूँ। जाओ बैठो। ये दे दाई खाना खात संगवारी हो, ये दे। अउ दीदी के बैग पैक हो गए हे, ये दे। घर जाए बर रेडी। ये दे बुआ हा पूरा कपड़ा उपड़ा पूरा पहिन डरे, तैयार हो गए हे। ये दे। गुद्दा चापा में ले हने ला। खा ले बेटा, गुद्दा खा ले। दाई रोटी देवत हे, तोर थारी में झोंक ले, मैं झोंक ले तोर थारी में। क्या जा। सब झन खा लो, काट काट के कितना खाथन। रुक ना। ये दे, केला खाथे दुनों झन, ये देखो, ओकर मौसी ह काट के देवत हे। केला ल अब्बड़ खाथे बाबू ह, ये दे, केला खाथे। ये दे रोटी खाथे। ये केला सिरइस तब रोटी खाथे, ये दे। ये दे, मोटा रोटी हरय ये हा। दिन भर एकर लइका खवई बूता करथे संगवारी हो। हाँ। संगवारी हो, राधे राधे संगवारी हो। कहि दे। तहूँ कहि दे ना। तहूँ कहि दे ना। देखो, उपदरा ला सीढ़िया में चघाथे रे। सीढ़िया चघे बर भारी माहिर हे। जाही भर खाई नहीं, अउ देह सुंदर गुदा गुदा के। गुदा गुदा कहत। कहाँ जाथस बेटा? मेघा खात हे रोटी। हे दे, किचन सेट वाला थाली हरे संगवारी हो, देखो मस्त दिखत लाल, अभी उही में निकाल के खात हे। ये दे। और बनाए। बदक ला चलावत हे दे। बदक, बदक। बदक, बदक। बदक। बदक चलावत, बदक, बाबू ह बदक चलावत। देखा संगवारी हो, बुआ हा घर जात हे। बाय कर दे बेटू, नानी ल बाय कर। कहाँ जाती है? अरे, मेघा ठेला में बैठे हे, अरे। अब बोबो हमन फल्ली संगवारी हो बारी में, चला देखाहूँ फल्ली लगाबो तेन ला बाड़ी में। संगवारी हो, ए मेर बोआही फल्ली, ए दे फल्ली लाहे, ए थोड़ा से बो के देखी संगवारी हो। ए देख, एकर मन के काम चलत हे, ए दे छोटी ह खनत हे, अउ ए दे बैठे हे बाबू अउ मेघा, ए दे ए तीर मा, अउ ए छोटी कोड़त हे। शौक लागत छोटी ला कमाए के, ए दे। पूरा सीख गे बारी बोए बर। हाँ। फल्ली बोए बर खनत हवं, देखा। तो संगवारी हो, एमेर बोहेन हमन फल्ली, फल्ली एमेर बोहेन संगवारी हो, ये देखो, ये दे, थोड़ा से जगह में ही बोए हन, ये दे, देख सकत हो, ये देखो, छोटे से जगह में बोआए हे। ए तरफ भी बोआए संगवारी हो, हल्दी वल्दी कुछ एमा भी डाले हन दो चार जगह, ये दे, अउ वो तरफ हल्दी बोआए हे, आप मन देख सकत हो, ये देखो, ए तरफ हे नींबू पेड़, अउ कब सकथे ओला, ये देखो, ये दे पूरा बोआए हे। अब ए तरफ नींबू रहिस संगवारी हो, एमे रहिस हे छोटे वाला, वो बहुत फलत रहिस हे, वो ह सूख गे ऐसे। अउ वो तरफ कुकरी रहिस हे, वो वाले रूम में, वो दिखत होही, कुकरी रहिस हे, पूरा सिरा गे। लगा। ये दे एक ठो फल्ली लाहे ह लगा करके, ये दे फल्ली लगावत रहे हन। अब ये थोड़ा जड़ी टाइप दिखत हे, तो एला देखो, जड़ी टाइप दिखत हे, एला लाहे लगाए बर। हमन वैसे बीच में देखो संगवारी हो, हमर फल्ली पोवत ले पूरा चूल्हा के राख उख ला सब ला बीछ दे बाबू ह। ये दे देख सकत हो, ये दे ये जगह कोयला ल बोजवा। हाँ। पूरा कमा हे ये दे। हाँ, दाई चूल्हा ल पूरा फिर से लिपे लागही। ये देखे, लिपही पूरा अतका छोटी हे। संगवारी हो, आप मन ला मोर ब्लॉग कैसे लागथे, कमेंट करके जरूर बताहू। तो मैं आप मन बर रोज ब्लॉग डाले के कोशिश करहूँ, अउ अच्छा लगिस होही तो लाइक कमेंट जरूर कर दू संगवारी हो, बेल आइकन ला जरूर प्रेस करहू। मिलथन संगवारी हो नेक्स्ट वीडियो में, बाय, धन्यवाद।